सिंधी अदब जी झलक एडवांस्ड डिप्लोमा कोर्स सिंधी रीडर टियों। नज़्म सतगुर सामी वॉइस ओवर प्रिंसिपल खुशी मटाई। सतगुर पुरख सुजान रखियो हथ मथे ते, मिटी वेई मन मूं सजी खींचा ताण। वसियो मेघ महर जो भरिया नीह नियाण, अची वेठा पाण सन्मुख मुंहिंजे सुपरी। सतगुर जहिड़ो शाह कोन ॾिठोसीं काथहीं, परची ॾिनो जंहिं पूरबी आत्म धन अथाह। न की पुछाई ज़ात पात, न की पुछाई राह, करे मन अचाह सामी छॼाई छिन में। जंहिंखे आत्म ज्ञान ॾिनो सतगुरूअ, कयो समसागर में उल्टी तह सनान। ममत मिटाए मन जी थियो निर्मल निर्बाण, ॼाणे सभु जहान चमत्कार चेतन जो। सतगुर जो उपकार कहिड़ो ॻणियां मुख सां, जंहिं लखायो घर में साखी सिरजणहार। वसियो मेघ महर जो लव लव खिली बहार, सामी सभु संसार सामाणो स्वरूप में। अलख पुरख आयो सैल करण संसार जो, खिन में हिक ख़याल सां सभु रंग रचायो। सतगुर सिख सुजान खे लव लव लखायो, सामी समायो जल पपोटो जल में।